भक्तों, आज हम सुनेंगे कमता प्रसाद की लाइव कथा। त कम से कम जल ला तर्पण कर दे भोलेनाथ करा। वहू नहीं हे त बेल पान ला तर्पण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो, कोनो कीमती जेवरात के जरूरत नहीं हे ना, सामान के जरूरत नहीं। जो प्रकृति के मिलत हे, उही ला अर्पण कराव। त बेल पान में प्रसन्न काबर रथे शंकर जी ह? वो बेल पान का के बने हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेल पत्र ह बड़ा कीमती हे, तब शिव जी प्रसन्न होथे जल्दी। कइसे? बेल पान का के एक दिन लक्ष्मी पूछे लग गे, कोन ला? भगवान नारायण ला। विष्णु जी ल कथे, "प्रभु, ते सबले ज्यादा प्रिय कोन ला हस ओ? कोन ला ज्यादा प्रेम करथस?" तब विष्णु जी कथे, "अरे, मोर भगत मन ला मैं ज्यादा प्रेम करथंव, वो मोर भजन करथे, अउ मैं उंकर दर्शन करथंव। नहीं, ओकर ले ज्यादा अउ प्रिय।" तब कहे लग गे, "ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय हे ना?" तब विष्णु जी कहाथे, "मोला शंकर जी प्रिय हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोर पूजा करथे अउ मैं ओकर पूजा करथंव। शिव जी ल प्रिय अउ मोला दूसरा नहीं हो सकय। अइसे कहिस त महाराज, महूं शिव जी के आराधना करतेंव। कथे, एक काम कर, ते 108 ठन नील कमल रोज अभिषेक कर, अउ शिव जी कृपा हो जाही नी, ते अवघड़ दानी ए, अइसे वरदान दे देथे वो। तब तो लक्ष्मी वो दिन ले, हाँ, संकल्प करिस अउ रोज 108 ठन नील कमल चढ़ाय गा शंकर जी ऊपर। पूजा करते करते महीना दिन बीत गे, एक दिन 108 ठन नील कमल मढ़ाय लक्ष्मी माता, अउ बइठे हे अउ मंत्र अभिमंत्रित करत हे, ओम नमः शिवाय कहाथे, एक ठन फूल ल चढ़ाय, फेर मंत्र जाप करे, फेर एक ठन फूल ल चढ़ाय, उसने चढ़ात रहय तेमे 108 ठन नील कमल में दू ठन नील कमल भगवान लुका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा परीक्षा लेथंव कहे। कइसे? फूल चढ़िस, 106 ठन फूल चढ़ाय रहा, दू ठन फूल कम हो गे, अब मैं संकल्प करे हंव, अब दू ठन फूल कहाँ गिस, अब उठात हंव त पूजा बिगड़ही, मोर पूजा अतका दिन के बेकार होही, कइसे करंव? अब दू ठन फूल ल कहाँ लानंव कहिके लक्ष्मी बड़ा दुख हो गे गा, शिव जी पूजा अधूरा हो जाही भगवान, कइसे करंव कहिके, त विष्णु जी रोज कहाय ओला, हाँ लक्ष्मी, ते समुद्र के गोद से जनम ले हस ते, समुद्र के बेटी अस, तोर शरीर हा सरोवर बरोबर हे, अउ जो दो स्तन हे ना, हाँ, ते कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे हे लक्ष्मी ल का, तोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ जो वक्ष स्थल हे तोर, ते कमल फूल के बरोबर हे। कहिस त बात ल सुरता करिस, ये तो विष्णु जी मोला कहे, अउ दुए ठन फूल कम पड़त हे। अब मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अब ये जो वक्ष स्थल हे, ये कमल फूल के बरोबर हे, त क्यों नहीं इही ल चढ़ा देथंव। उठाइस चाकू अउ काट दिस अपन स्तन ल। अउ स्तन ल काट के जइसे अर्पण करत रहा, त वो स्तन बोले लग गे, माँ, तोर शरीर में रहे, हे नी, वक्ष स्थल कमल फूल के बरोबर। अब आज ते हमर शिव जी के मस्तक में अभिषेक करत हस, कइसे? तब कहे लगे, देखो, मैं शिव जी के चरण के पूजा करहूं अउ तुमन ओकर मस्तक के अभिषेक करहू। ये स्तन ल काट के जइसे चढ़ाइस हे, शिव जी प्रकट हो गे दादा। तब हो गे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ शिव जी खड़े होइस नी, तब लक्ष्मी प्रसन्न हो गे, प्रणाम भोले। हर हर महादेव। कहे लगे, माता जी, हे नी, ते एक ठन फूल कमी हो गे, ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे। तोर मन में समर्पण भाव हे, ये शरीर ल समर्पण कर दे, त जा मोर आशीर्वाद हे, आज ले जोन भी, हाँ, हे नी, ये स्तन चढ़े ते बेकार नी जाय, ये बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा वो स्तन बेल के वृक्ष धारण करिस रूप। अब ये पत्र ल जोन भी चढ़ाही ना, हाँ, ओकर ऊपर कृपा मोर होही। अब अगर बेल पान में कुमकुम चढ़ा के अर्पण कर देथे, तेकर ऊपर ते दया कर देबे, ओकर घर में लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेल के पत्ता का हे? माता लक्ष्मी के अंग हे। एकरे सेती बेल के वृक्ष में दीपक जला देथन। काकर नाम से? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पत्र अर्पण करबे, शिव जी जल्दी प्रसन्न होथे। काबर? माता के शरीर के अंग हे वो। हे दे, लक्ष्मी प्रसन्न होही, कुमकुम लगा के अभिषेक करबे तब शिव जी प्रसन्न होही त होही, लक्ष्मी नारायण घलो प्रसन्न होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रभाव समी पत्र चढ़ाथन। हाँ, अभी आरदे घर घलोक देखे हन, समी पत्र हावे। तुलसी चौरा के बगल में नहीं हे गा? त वो समी कोन हे? वो रानी हे। अब मदार जे फुरहर पेड़ कथन ना, हाँ, वो कुमार हे, वो पति अउ पत्नी दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शमी कुमारी औरा ऋषि के ओकर बेटी, ऋषि महात्मा के बेटी वो शमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? औरा ऋषि के ओकर बेटी, अउ सौम्य ऋषि, धौम्य ऋषि रिहिस ना, तेकर बेटा हरे मदार कुमार। धौम्य ऋषि अउ औरा ऋषि, ये दोनों जवन संबंध जोड़ दीन, बेटी के बिहाव ला मदार कुमार सन कर दिस। धौम्य ऋषि के बेटा के नाम मदार कुमार अउ औरा ऋषि के ओकर बेटी के नाम शमी कुमारी। अउ पहिली बचपन में बर बिहाव कर देंगे, बर बिहाव करिस तब मदार कुमार ह शौनक ऋषि के आश्रम में शिक्षा पूरा करे ल चल दिस। जवानी अवस्था आगे, शिक्षा पूर्ण होगे, तब कहे लग गे, "रे, मोर तो विवाह होगे अउ शिक्षा पूर्ण होगे, त मोर पत्नी ल गुरु के दर्शन करवा देथंव।" तेकर बाद में पत्नी लेके अपन घर जाहूं कहिके, वो आश्रमे ले, शौनक ऋषि के आश्रम ले अपन ससुर घर आगे, औरा ऋषि घर। शमी कुमारी घलोक सज्ञान होगे, शादी त होगे रहा। कहे लगे, "पिताश्री, मैं पत्नी बर ले बर आए हूं, अउ शौनक ऋषि के आशीर्वाद लेबो, तहन फेर पिता के घर में जाबो।" कथे, "का होही पुत्र, ले जाओ।" शमी रानी अउ दोनों झन मदार कुमार दोनों आत रहंय, जंगल के रास्ता हे। त शौनक ऋषि के आश्रम में आके पहिली एक झन महात्मा के आश्रम परे, ओकर नाम वृषंदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वृषंदी काकर चेला हे? गजानंद के। गजानंद के प्रथम चेला हे उही ह। अब अतका भगत रिहिस हे, त गजानंद ओला अपन स्वरूप ल दे रिहिस ओला। उसने पूजा करिस, "ओ महाराज, तोर स्वरूप ला मोला दे देते, तोरे असन गजमुख वाला हो जातेंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तथास्तु कहि दिस, त तपस्या करत रहय ना, त हाथी बरोबर सोंड़ ओकर वृषंदी के, अउ गजानन बरोबर बइठे दंदल ले, अउ सोंड़ लामे हे, एती तेती डोलत हे सोंड़ हा, अउ तपस्या म लीन हे गा। अरे वृषंदी महाराज के आश्रम हे वो, अउ चल दर्शन कर देबो। काबर? संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे कथे। देख, नावा नेवनिन पति पत्नी दोनों झन ना, अउ आशीर्वाद ले बर आश्रम में चल दिन, अउ गिन त वो साधु ल देखिन त पाँव नी परतिन गा। वो साधु ल देख के हाँस दिन गा, "अई, इही साधु दई, एकर सोंड़ अंते तंते जात हे। ये तो मइनसे बरोबर नहीं हे, ना पशु बरोबर नहीं हे।" कइसे? अब वृषंदी हा गजानन के प्रथम चेला हे। अब वो तोर रूप ल मोला दे देते महाराज के, त गजमुख बना दे भगवान। तपस्या के प्रभाव, तपस्या करत हे ते सोंड़ लामे हे, अब दमदम ले बइठे हे, ओला देख के हाँस दिन गा, "अई, ये मइनसे धुन वा हाथी दई। ये तो मइनसे असन नी दिखे ना, पशु बरोबर नी दिखे," कहिके हाँस दिन, का जाने उही वृषंदी साधु हे कहि। कइसे? अब एक बार नहीं, दोनों झन खलखला के हाँस दिन, वृषंदी के आँख खुल के देखिस त तपस्या में विघ्न हो गे। "अरे, तुमन ला सुंदरता का अहंकार हो गे रे। अब एक साधु तपस्या टोर देव, अपमान कर देव, हे नी? ये हाड़ मांस के पुतला ल देख के हंसी उड़ात हव, जा मेरा श्राप हे, तुमन जड़ हो जाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जड़ हो जाव। अइसे कहि दिस देव हा वृक्ष बन गे दोनों के दोनों। अब अइसे वृक्ष बनबे त कोनो पक्षी तोर खांधी में बइठे नी, न कोई पशु तोर पान ल खाए नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शमी कुमारी रहत हे कांटादार वृक्ष हो गे, अउ मदार कुमार अतका विषैला पौधा बन गे, कोई पशु पक्षी नी खाए, अउ खाबे करही कीरा मकोरा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के दोनों बन गे पेड़, उही हा फुरहर पेड़ हे, हे नी, मदार पेड़ कथे उही ला। अब वो शमी, हाँ, पेड़ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौनक जी देखत हे, बहू लेके आनहूं केहे हे, अउ अभी तक आए नहीं हे, नी आइस नी, महीना दू महीना बीत गे, त सौनक ऋषि चले लग गे धौम्य ऋषि के आश्रम। धौम्य ऋषि देखिस, कथे, "आव, आव प्रभु, आव, कइसे आव?" "अरे, मदार कुमार आहे, अउ बहू लेके मोर शरण में आहूं केहे रिहिस, आज तक आए नहीं, वो तो इहां नी आए महाराज। त चल ओकर ससुरार जाबो।" त दोनों झन पहुंचिन, सौनक ऋषि अउ धौम्य ऋषि, औरा ऋषि। हाँ, पूछिन त ओमन तो चल दे हे महाराज, मोर बेटी ल बिदा करे हों। त बिदा करिन त कहाँ गिन? त जाते जाते बीच में वृषंदी के आश्रम पड़िस, उंहचे जाके पूछिन, "मोर पुत्र पुत्री आए रिहिन का?" कथे, "आए रिहिन।" हे नी? अब आए रिहिन, वइसे श्रापित होगे महाराज, त एमन पेड़ बन गे, इही तोर बेटी हे, अउ ये तोर बेटा हे। कथे, "दया कर देते प्रभु।" हे नी? बालकपन में मति भ्रम होगे, साधु संत के अपमान कर दिस, कृपा कर देते हो। कहे लगे, "महाराज, मैं श्राप दे हूं तो वापस नहीं हो सके। जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं हो।" त कोई तो उपाय बता देव। त एक काम करो, गजानन के आराधना करव, अउ गजानन अगर आशीर्वाद दे दिही, ते मन पेड़ हे, ते मन फेर ज्यों के त्यों बन जाही। उही ल आराधना करव। तब तो तीनों ऋषि बइठ गे, गजानन के आराधना करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन प्रकट होगे, गजानन ल देखिस त पाँव परे लगे साधु मन, प्रणाम महाराज। का बात हे? कथे मोर बेटी अउ बेटा मन हा श्रापित होगे हे प्रभु, कृपा कर देते। गजानन कहे लगे, देखो भई, ये साधु का अपमान करे, मोर अपमान करतिस ते मैं सहि जातेंव, लेकिन साधु का अपमान करथे तेला नइ सहंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं श्रापित मुक्त करत हों त वो साधु का भाव रही? कइसे? गलती करे तेकर फल ल भोगना पड़ही, लेकिन मोर आशीर्वाद हे, ये मोर पिताजी म अभिषेक होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शमी पत्र जो अर्पण कर दिही शिव जी में, त मन इच्छा वर प्राप्ति होही। अगर फुलहर के वृक्ष अर्पण करत हे, फूल अर्पण कर देथे, शिव जी कृपा होही। अब आज लेकर जड़ में मोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मदार कुमार के जड़ में मोर निवास रही। 12 साल के बाद मैं गजानन के रूप धारण कर लूं। कइसे? अब उही ल निकाल के जे अपन पूजा करही ना, त ओकर घर में तंत्र बाधा नइ होय। उही ला श्वेतार्क गजानन कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल के बाद तरी म जड़ी में गजानन बन जाथे। मदार के जड़ी में, हाँ, तांत्रिक मन उही सब ल निकाल के पूजा पाठ करथे, उहाँ तंत्र बाधा नइ हो सके, अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा ऋषि, मोर बेटी बने नइ होय महाराज, कथे, हाँ, हाँ, नइ होय। अइसे किहिस नी, त उही शमी के पेड़ में बेटी बेटी कहि प्राण ल त्याग दिस, अउ प्राण निकलिस तेहा शमी पेड़ के ओकर जड़ में समाहित होगे। एकरे सेती ओ दिन ले शमी पत्र ला, जे ह भगवान शिव में पुत्री कामना से जे चढ़ा देथे ना, त ओला पुत्री प्रदान होथे। औरा ऋषि अउ शमी कुमारी के नाम ले, हाँ, अउ चढ़ा दे, मोला पुत्री प्रदान कर दे महाराज। त औरा ऋषि के आशीर्वाद होथे, शिव जी कृपा होही त पुत्री प्रदान होही। मदार के फूल अर्पण करबे, है नी, त धौम्य ऋषि अउ मदार कुमार के नाम से अर्पण कर दे, गजानन के नाम से, भगवान के दया होही तोला पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर वो पुत्र, हाँ, अउ पुत्री ये दोनों झन, दोनों के विवाह हो रही, दोनों झन पति अउ पत्नी, अब एके ठन ल मत चढ़ाव कथों मैं तो। पति अउ पत्नी में सुंदर प्रेम चाहिए ना, त शिव जी अउ पार्वती में शमी पत्र अउ मदार ये दोनों लेके संघरा चढ़ाव, तेकर घर में कलेश नइ होय, पति अउ पत्नी बने रथे, हरहट कटकट नइ होय। अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे, अब कहीं कबे ते बक खा जाथे। ये जोड़ी जांवर बने हे ते भगवान बिरले ल बने दे हे, नइ ते हरहटे कटकट। काकरो घर घर वाला मन बने हे, आज उपास रबो कबे तो वो घर वाली खबड़ी, हमन नइ मरत रहन, उपास नइ रह रहा। कइसे वो बोज बोज के टकराए ते काला उपास रहे। काकरो घर पत्नी मन बने धार्मिक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति अजरहा हे, आज उपास रबो कबे 3 दिन पी कही अजरहा। कइसे? आज करवा चौथ रहूं वो, तोर उपास हों, जल्दी आबे, आरती उतारहूं कही, उही दिन पी के आथे वो। कइसे? हाँ, एक झन नावा नेवा नइ रहय गा, अउ करवा चौथ रहिस उपास, नावा नेवा नइ नहाय रहय, उपास हे मोर बर कहिके, ओ छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। छत ऊपर चघ के दिया बारत हे, चांद ला देखत हे। कइसे? अब ये नावा नेवा नइ कहिके, नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नावा नेवा नइ नहाथे नी, तेकर गोठ बात ह अब्बड़ बदल जाथे। नावा नेवा नइ नहाही ते पति ल कइसे चिल्लाथे? अरे कथे, कोन हरे? उसने कहा थे। नावा नेवा नइ नहाथे ते पत्नी पति ल कइसे कथे, ए कथो, ए जी कही। हाँ, वो कहीं बूता करत रही, वो टूरा नहात रही ते आ जाही। काबर? वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ए जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। नावा नेवा नइ नहाही ते उसने कथे, ए जी कही तहन काय जी। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, तहन वो गोठ बदल गे, दूसरा नंबर के गोठ। ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। उहाँ लोग लइका बाढ़ गे, शादी बर बिहाव हो गे, तहन तीसरा गोठ। ए वो कही, काय वो? पहिली ए जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ए वो, काय वो, है नी? चौथा नंबर के खतरा हे दादा। नाती नातरा आगे, डोकरी डोकरा होगे। ये डोकरी कथे, काय डोकरा? तोर मुंह ल देखे नहीं, तोर थोथरा ल देखे नहीं। अब ये गाना गात हे, सातो जनम, अब तोर एके जनम में कीरा परत हे। कइसे? त पति अउ पत्नी मरत जियत ले के रहो रे भाई। प्रेम से बोल। कुमारी पूजा करे जात हे भगवान के दरबार में, शिव जी के आशीर्वाद ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अउ शिव जी के दरबार पहुंचे लग गे दादा। एम जल अभिषेक, दूध, दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। शिव जी ला आराधना करे लगे, प्रभु, राजा राठी मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे, शिव जी के आराधना करबे त मन इच्छा पति मिलथे, पत्नी मिलथे। तब इही जोड़ी जांवर बनइया हे शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ल ते कबे तो ठेका नइ ले। कइसे? बाल बच्चा देना ब्रह्मा, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए हे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहीं? दाई के पेट में आथे का? कइसे? हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जनम देवइया, पालन पोषण धन दौलत देवइया लक्ष्मी नारायण, अउ जोड़ी जांवर बनइया शिव जी अउ पार्वती। हाँ, गौरी माता के पूजा करो, सुंदर पत्नी मिलही, शंकर जी के पूजा कर, सुंदर पति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरक पारत रहे, रेंगत रहे। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ शिव जी मांगे लगे, महाराज, मोला सुंदर पति देबे, तोर भजन कीर्तन करइया, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पूजा पाठ करके वापस कुमारी आत हे। ये उही समय में दशरथ महाराज, समय बीते लग गे गा, कतको दिन बीत गे, लेकिन बाल बच्चा नइ आए हे। तीन झन रानी, हे नी, कौशल्या, सुमित्रा, फिर कैकई। कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, अति सुंदरी नारी मन, आचरण में निपुण हे, लेकिन बाल बच्चा नइ हे। दशरथ के मन में दुख हो गे, हे भगवान, ये अयोध्यापुरी के राजा छत्रपति राजा में एको झन तो बाल बच्चा आ जतिस, वंश में दिया बरइया आ जतिस। तब तो गुरु कर चले लग गे दशरथ महाराज। अजी एकर भूपति मन माही, अउ भये गलानी मोरे सुत नाही। मन में गलानी हे भगवान, एको झन तो पुत्र दे देते। गुरु कर पहुंच गे तब कहे लग गे, गुरु जी कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी। राजा, ते फिकर मत कर, चार झन तोर बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे सही कथस भगवान? कथे हव, लेकिन ओकर बर यज्ञ करे लागही। जग करबे त ते करबे महाराज, मैं नइ करंव वो जग ल, त कोन करही? दुर्गा मैया की जय। त जाय लागही महाराज? कथे हव। तब तो दशरथ महाराज अयोध्यापुरी ले पद यात्रा जात हे कहाँ? सिंगी ऋषि आश्रम। विभांडक मुनि देखिस तब, आव आव दशरथ आव। प्रणाम प्रभु। कइसे आव? कथे वशिष्ठ महाराज आज्ञा हे, मोर घर में पुत्रेष्टि जग कर देतिन आपके पुत्र ह। इही बर आए हंव सिंगी ऋषि महाराज ला ले बर। सिंगी ऋषि कथे, अहो भाग्य, इही बात ला शिव जी बोले रिहिस। अउ आज मोर भाग्य जाग गे, इही जग ला सफल करहूं त तो गुरु जी ल दक्षिणा मिलही, गुरु दक्षिणा। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे दोनों झन, सिंगी ऋषि महाराज अउ दशरथ महाराज। चलते चलते अयोध्यापुरी पहुंचत हे दादा। तब बिहनिया के बेरा जइसे पहुंचे हे, त यज्ञ म आना हे कहिके सब ल निमंत्रण दे रहय गा। यहू मन पहुंचे लग गे। कोन मन? रोमपाद राजा। हाँ, अब बेटी बतोर हे कोन? शांता कुमारी। वहू आहे त लोटा म पानी धर के, गंगा जल धरे हे, थारी सजा के खड़े हे, स्वागत करे बर साधु ल। अउ जइसे साधु अइस नी, तब तो चरण धोए लग गे, आरती बंदना तिलक। बेटी मन पहिली बलाथे। कहीं घर म काम होथे त उद्घाटन करही त बेटी ल पहिली बलाही, आबे नी आ, हाथा देबे बहिनी, अउ थारी ल तिही धर लेबे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, पूजा पाठ होही तब बेटी माई मन ल सब ल बलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी घलो खड़े हे, अउ आरती बंदना जइसे धर के खड़े हे नी, त वो सोचे रहय का, मोला सुंदर पति देबे, भगवान के भजन कीर्तन करइया, आस्तिक हो नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सिंगी ऋषि शांता कुमारी ल देखिस अउ शांता कुमारी सिंगी ऋषि देखे, एक दूसरे देखिन त तो भगवान शिव दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग करबे केहे तेकर कारण हे, उहिच में ओकर जीवन बनही, हे नी? हाँ, जग करबे, करबे करही, लेकिन जीवन में दाम्पत्य सूत्र झलोक जुड़ही। ये शिव जी कृपा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सिंगी ऋषि कहे लगे, महाराज, भले तोर यज्ञ सफल करहूं, लेकिन ओकर पहिली तोला कन्यादान करे लाग। कन्यादान? कथे, हव। कोन ला? कथे, ये आरती धरे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मोला कन्यादान कर दे। अइसे किहिस तब तो दशरथ अउ रोमपाद राजा खड़े होगे। काबर? वो जानत हे पुरुष के गर्भ से जनम ले हे कन्या। अब कोई लीला हे तब अइसने होथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ जोड़ लिन, अहो भाग्य महाराज, हे नी, तोर असन हमन ला जमाता मिलही। अब मोर बेटी के भाग्य सुधर जाही। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारी गामी। हाँ, लड़ई बाँच गे, बाँच गे, नहीं तो गए। पहिली लड़ई भोंगई तो हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर असन हमन ला जमाता मिलही त नानमुन बात हे। मोला तो हिमांचल बरोबर सुख मिलत हे। जइसे शिव जी ल दमांद पागे हिमांचल अउ मैना, तइसने तोर असन साधु मोला दमांद मिलत हे महाराज। हम कन्यादान करत हन, संकल्प करत हन कि संकल्प कर दिन, पानी ल ढरिन अउ दोनों रोमपाद राजा अउ दशरथ सिंगी ऋषि ल सौंप दिन, आज ले पुत्री तोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो जग ल करबे, अब जयमाला ल नानोन भई, अउ का संकल्प किहिस। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला, हे नी? ओकर बाद प्रवेश करिस हे, तब पुत्रेष्टि जग करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सहित मुनि आहुति दीन्ही। पुत्रेष्टि जग करत हे ना, तो भक्ति सहित जग नारायण आहुति करिस नी, त अग्नि प्रगट होगे ददा, अग्नि देवता जग नारायण। अउ खीर लेके, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु वशिष्ठ ल कथे, वशिष्ठ जी, ये खीर ला रानी मन में वितरण करवा देबे, अउ ये प्रसाद ला पाही त गर्भवती हो जाही। हाँ, अग्निदेव अंतर ध्यान होगे। वशिष्ठ महाराज दशरथ ल कथे, ला रानी मन ल खवाना हे। दशरथ महाराज ओला दू भाग करिस, आधा भाग ल कौशल्या ल दिस, अउ आधा भाग बाँचिस नी, तेला आधा ल बाँट के, हाँ, सुमित्रा अउ केकई ल दिस। हाँ, त सुमित्रा अउ कौशल्या दोनों झन अपन में केका कनिहेर के केकई ल अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सउत मन में कतका प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भगवान के कृपा होगे, गुरु जी कहे रहिस हे, धरहु धीर होइहैं सुत चारि। कइसे? चार पुत्र गर्भवती होगे। कोन मन? तीनों रानी मन गर्भवती होइस हे, तब भात, हे नी? हाँ। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान प्रकट होगे कहाँ? कौशल्या करा। भई भगवान प्रकट होइस नी, कौशल्या कथे, प्रभु, अइसने रूप में तोला पाए बर, हाँ, नहीं, तोला लइका बने लाग। अइसने में दुनिया स्वीकार नहीं करे, तब भगवान लइका बन गे, अउ लइका बनिस त हाँसत रहय, हाँसे नहीं, जनम लेथे ते रोथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान रोना पड़ गे। हाँ, कौशल्या गर्भ से भगवान का अवतार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकई गर्भ से भरत शत्रुघ्न अउ सुमित्रा गर्भ से लक्ष्मण महाराज के उत्पत्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल जाके बता दिन महाराज, हे नी? हाँ, पुत्र आहे, एक झन नी, चार झन पुत्र। तब एको झन लोग लइका नी रिहिस हे, अउ चार चार झन बेटा आगे कहि सुनिस त आनंद, परमानंद अउ ब्रह्मानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा राजा कहे लगे, बाजा बजाओ रे, मनमाने ठोंकाव किहिस। हाँ, जब अयोध्यापुरी में उत्सव मनाए लग गे, हाँ, उत्सव मनाई राम जनम के नी, त सूर्य देवता उहिच दे, ओ डहर जाए बर भुला गे, उहिच कर खड़े हो गे। सब देवता मन अलग-अलग रूप धारण कर करके सब आए हे भगवान के दर्शन करे बर। त गा जय श्री राम, जय श्री राम। भक्तों, आज हम सुनेंगे कामता प्रसाद की लाइव कथा। त कम से कम जल ला तर्पण कर दे भोलेनाथ करा। वहू नहीं हे त बेल पान ला तर्पण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कोनो कीमती जेवरात के जरूरत नहीं हे, सामान के जरूरत नहीं, जो प्रकृति के मिलत हे उही ला अर्पण कराव। तब बेल पान में प्रसन्न काबर रथे शंकर जी हा? वो बेल पान काक बने हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेल पत्र ह बड़ा कीमती हे, तब शिव जी प्रसन्न होथे जल्दी। कइसे? बेल पान काक, एक दिन लक्ष्मी पूछे लग गे, कोन ला? भगवान नारायण ला। विष्णु जी ल कथे, प्रभु, ते सबले ज्यादा प्रिय कोन ला हस ओ? कोन ला ज्यादा प्रेम करथस? तब विष्णु जी कथे, अरे मोर भगत मन ला मैं ज्यादा प्रेम करथंव, वो मोर भजन करथे, अब मैं उंकर दर्शन करथंव। नहीं, ओकर ले ज्यादा अउ प्रिय। तब कहे लग गे, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय हे ना, तब विष्णु जी कहाथे, मोला शंकर जी प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोर पूजा करथे अउ मैं ओकर पूजा करथंव। शिव जी प्रिय हे, मोला दूसरा नहीं हो सकय। अइसे कहिस त महाराज, महूं शिव जी के आराधना करतेंव। कथे एक काम कर, ते 108 ठन नील कमल रोज अभिषेक कर, अउ शिव जी कृपा हो जाही नी, ते अवघड़ दानी ए, अइसे वरदान दे देथे वो। तब तो लक्ष्मी वो दिन ले, हाँ, संकल्प करिस अउ रोज 108 ठन नील कमल चढ़ाय गा शंकर जी ऊपर। पूजा करते करते महीना दिन बीत गे, एक दिन 108 ठन नील कमल मढ़ाय लक्ष्मी माता, अउ बइठे हे अउ मंत्र अभिमंत्रित करत हे, ओम नमः शिवाय कहाथे, एक ठन फूल ल चढ़ाय, फेर मंत्र जाप करे, फेर एक ठन फूल ल चढ़ाय, उसने चढ़ात रहत तेमे 108 ठन नील कमल में दू ठन नील कमल भगवान लुका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा परीक्षा लेथंव कहि। कइसे? फूल चढ़िस, 106 ठन फूल चढ़ाय रहा, दू ठन फूल कम हो गे, अब मैं संकल्प करे हंव, अब दू ठन फूल कहाँ गिस, अब उठात हंव त पूजा बिगड़ही, मोर पूजा अतका दिन के बेकार होही, कइसे करंव? अब दू ठन फूल ल कहाँ लानंव कहिके लक्ष्मी बड़ा दुख हो गे गा, शिव जी पूजा अधूरा हो जाही भगवान, कइसे करंव कहिके, त विष्णु जी रोज कहाय ओला, हाँ लक्ष्मी, ते समुद्र के गोद से जनम ले हस, समुद्र के बेटी अस, तोर शरीर हा सरोवर बरोबर हे, अउ जो दो स्तन हे ना, हाँ, ते कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे हे लक्ष्मी ल का, तोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ जो वक्ष स्थल हे तोर, ते कमल फूल के बरोबर हे। कहिस त बात ल सुरता करिस, सही, ये तो विष्णु जी मोला कहे, अउ दुए ठन फूल कम पड़त हे। अब मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अब ये जो वक्ष स्थल हे, ये कमल फूल के बरोबर हे, त क्यों नहीं इही ल चढ़ा देथंव। उठाइस चाकू अउ काट दिस अपन स्तन ल। अउ स्तन ल काट के जइसे अर्पण करत रहा, त वो स्तन बोले लग गे, माँ, तोर शरीर में रहे, हे नी, वक्ष स्थल कमल फूल के बरोबर। अब आज ते हमर शिव जी के मस्तक में अभिषेक करत हस, कइसे? तब कहे लगे, देखो, मैं शिव जी के चरण के पूजा करहूं अउ तुमन ओकर मस्तक के अभिषेक करहू। ये स्तन ल काट के जइसे चढ़ाइस हे, शिव जी प्रकट हो गे ददा। तब हो गे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ शिव जी खड़े होइस नी, तब लक्ष्मी प्रसन्न होगे, प्रणाम भोले, हर हर महादेव। कहे लगे, माता जी, हे नी, ते एक ठन फूल कमी होगे, ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे, तोर मन में समर्पण भाव हे, ये शरीर ल समर्पण कर दे, त जा मोर आशीर्वाद हे, आज ले जोन भी, हाँ, हे नी, ये स्तन चढ़े ते बेकार नी जाय, ये बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा वो स्तन बेल के वृक्ष धारण करिस रूप। अब ये पत्र ल जोन भी चढ़ाही ना, हाँ, ओकर ऊपर कृपा मोर होही। अब अगर बेल पान में कुमकुम चढ़ा के अर्पण कर देथे, तेकर ऊपर ते दया कर देबे, ओकर घर में लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेल के पत्ता का हे? माता लक्ष्मी के अंग हे। एकरे सेती बेल के वृक्ष में दीपक जला देथन, काकर नाम से? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पत्र अर्पण करबे, शिव जी जल्दी प्रसन्न होथे। काबर? माता के शरीर के अंग हे वो। हे दे, लक्ष्मी प्रसन्न होही, कुमकुम लगा के अभिषेक करबे तब शिव जी प्रसन्न होही त होही, लक्ष्मी नारायण घलो प्रसन्न होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रभाव समी पत्र चढ़ाथन। हाँ, अभी आरदे घर घलोक देखे, समी पत्र हावे। तुलसी चौरा के बगल में नहीं गा? त वो समी कोन हे? वो रानी हे। अब मदार जे फुरहर पेड़ कथन ना, हाँ, वो कुमार हे, वो पति अउ पत्नी दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समी कुमारी औरा ऋषि के ओकर बेटी, ऋषि महात्मा के बेटी वो समी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? औरा ऋषि के ओकर बेटी, अउ सौम्य ऋषि, धौम्य ऋषि रिहिस ना, तेकर बेटा हरे मदार कुमार। धौम्य ऋषि अउ औरा ऋषि, ये दोनों जवन संबंध जोड़ दीन, बेटी के बिहाव ला मदार कुमार सन कर दिस। धौम्य ऋषि के बेटा के नाम मदार कुमार अउ औरा ऋषि के ओकर बेटी के नाम समी कुमारी। अउ पहिली बचपन में बर बिहाव कर देंगे, बर बिहाव करी तब मदार कुमार ह सौनक ऋषि के आश्रम में शिक्षा पूरा करे ल चल दिस। जवानी अवस्था आगे, शिक्षा पूर्ण होगे, तब कहे लग गे, "रे, मोर तो विवाह होगे अउ शिक्षा पूर्ण होगे, त मोर पत्नी ल गुरु के दर्शन करवा देथंव। तेकर बाद में पत्नी ल लेके अपन घर जाहूं कहिके वो आश्रम ले, सौनक ऋषि के आश्रम ले अपन ससुर घर आ गे, औरा ऋषि घर। शमी कुमारी घलोक सज्ञान हो गे, शादी त हो गे रहय। कहे लगे, पिताश्री, मैं पत्नी बर ले बर आए हंव, अउ सौनक ऋषि के आशीर्वाद लेबो, तहन फेर पिता के घर में जाबो। कथे, का होही पुत्र, ले जाव। शमी रानी अउ दोनों झन मदार कुमार दोनों आत रहंय, जंगल के रास्ता हे। त सौनक ऋषि के आश्रम में आके पहिली एक झन महात्मा के आश्रम परे, ओकर नाम वृषंदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वृषंदी काकर चेला हे? गजानंद के। गजानंद के प्रथम चेला हे उही ह। अब अतका भगत रिहिस हे, त गजानंद ओला अपन स्वरूप ल दे रिहिस ओला। उसने पूजा करिस, "ओ महाराज, तोर स्वरूप ल मोला दे देते, तोरे असन गजमुख वाला हो जातेंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तथास्तु कहि दिस, त तपस्या करत रहय ना, त हाथी बरोबर सोंड़ ओकर वृषंदी के, अउ गजानन बरोबर बइठे दंदल ले, अउ सोंड़ लामे हे, एती तेती डोलत हे सोंड़ हा, अउ तपस्या म लीन हे गा। अरे वृषंदी महाराज के आश्रम हे वो, अउ चल दर्शन कर देबो। काबर? संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे कथे। देख, नावा नेवनिन पति पत्नी दोनों झन ना, अउ आशीर्वाद ले बर आश्रम में चल दिन, अउ गिन त वो साधु ल देखिन त पाँव नी परतिन गा। वो साधु ल देख के हाँस दिन गा, "अई, इही साधु ही दई, एकर सोंड़ अंते तंते जात गा। ये तो मइनसे बरोबर नइ हे, ना पशु बरोबर नइ हे।" कइसे? अब वृषंदी हा गजानन के प्रथम चेला हे। अब वो तोर रूप ल मोला दे देते महाराज, के त गजमुख बना दे भगवान। तपस्या के प्रभाव, तपस्या करत हे ते सोंड़ लामे हे, अब दमदम ले बइठे हे, ओला देख के हाँस दिन गा, "अई, ये मइनसे धुन वा हाथी दई। ये तो मइनसे असन नी दिखे ना, पशु बरोबर नी दिखे," कहिके हाँस दिन, का जाने उही वृषंदी साधु हे कहि। कइसे? अब एक बार नहीं, दोनों झन खलखला के हाँस दिन, वृषंदी के आँख खुल गे, देखिस त तपस्या में विघ्न हो गे। अरे, तुमन ला सुंदरता के अहंकार हो गे रे। अब एक साधु तपस्या टोर देव, अपमान कर देव, हे नी? ये हाड़ मांस के पुतला ल देख के हंसी उड़ात हव, जा मेरा श्राप हे, तुमन जड़ हो जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जड़ हो जाव। अइसे किहिस, देव हा वृक्ष बन गे दोनों के दोनों। अब अइसे वृक्ष बनबे त कोनो पक्षी तोर खांधी में बइठे नहीं, न कोई पशु तोर पान ल खाए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शमी कुमारी रहत हे कांटादार वृक्ष हो गे, अउ मदार कुमार अतका विषैला पौधा बन गे, कोई पशु पक्षी नहीं खाए, अउ खाबे करही कीरा मकोरा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के दोनों बन गे पेड़, उही हा फुरहा पेड़ हे, हे नी, मदार पेड़ कथे उही ला। अब वो शमी, हाँ, पेड़ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौनक जी देखत हे, बहू लेके आनहूं केहे हे, अउ अभी तक आए नहीं हे, नी आइस नी, महीना दू महीना बीत गे, त सौनक ऋषि चले लग गे धौम्य ऋषि के आश्रम। धौम्य ऋषि देखिस, कथे, "आव, आव प्रभु, आव, कइसे आव?" "अरे, मदार कुमार आए हे, अउ बहू लेके मोर शरण में आहूं केहे रहिस, आज तक आए नहीं, वो तो इहां नहीं आए हे महाराज।" त चल ओकर ससुरार जाबो। त दोनों झन पहुंचिन, सौनक ऋषि अउ धौम्य ऋषि, औरा ऋषि। हाँ, पूछिन त ओमन तो चल दे हे महाराज, मोर बेटी ल बिदा करे हो। त बिदा करिन त कहाँ गिन? त जाते जाते बीच में वृषंदी के आश्रम पड़िस, उंहचे जाके पूछिन, मोर पुत्र पुत्री आए रहिन का? कथे, आए रहिन। हे नी? अब आए रहिन, अब अइसे श्रापित होगे महाराज, त एमन पेड़ बन गे, इही तोर बेटी हे, अउ ये तोर बेटा हे। कथे, दया कर देते प्रभु, हे नी? बालकपन में मति भ्रम होगे, साधु संत के अपमान कर दिस, कृपा कर देते हो। कहे लगे, महाराज, मैं श्राप दे हूं तो वापस नहीं हो सके, जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं हो। त कोई तो उपाय बताते हो। त एक काम करो, गजानन के आराधना कराओ, अउ गजानन अगर आशीर्वाद दे दिही, तेमन पेड़ हे, तेमन फेर ज्यों के त्यों बन जाही। उही ल आराधना कराओ। तब तो तीनों ऋषि बइठ गे, गजानन के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन प्रगट होगे, गजानन ल देखिस त पांव परे लगे साधु मन, प्रणाम महाराज। का बात हे? कथे, मोर बेटी अउ बेटा मन हा श्रापित होगे हे प्रभु, कृपा कर देते। गजानन कहे लगे, देखो भाई, ये साधु का अपमान करे, मोर अपमान करतिस ते मैं सहि जातेंव, लेकिन साधु का अपमान करथे तेला नी सहंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं श्रापित मुक्त करत हों तो वो साधु का भाव रही? कइसे? गलती करे तेकर फल ल भोगना पड़ही, लेकिन मोर आशीर्वाद हे, ये मोर पिताजी म अभिषेक होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शमी पत्र जो अर्पण कर दिही शिव जी में, त मन इच्छा बर प्राप्ति होही। अगर फुलहर के वृक्ष अर्पण करत हे, फूल अर्पण कर देथे, शिव जी कृपा होही। अब आज लेकर जड़ में मोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मदार कुमार के जड़ में मोर निवास रही। 12 साल के बाद मैं गजानन के रूप धारण कर लूं। कइसे? अब उही ल निकाल के जे अपन पूजा करही ना, त ओकर घर में तंत्र बाधा नहीं होय। उही ला श्वेतार्क गजानन कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल के बाद तरी म जड़ी में गजानन बन जाथे। मदार के जड़ी में, हाँ, तांत्रिक मन उही सब ल निकाल के पूजा पाठ करथे, उहाँ तंत्र बाधा नहीं हो सके, अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा ऋषि, मोर बेटी बने नहीं होय महाराज, कथे, हाँ, हाँ, नहीं होय। अइसे किहिस नी, त उही शमी के पेड़ में बेटी बेटी कहि प्राण ल त्याग दिस, अउ प्राण निकलिस ते हा शमी पेड़ के ओकर जड़ में समाहित होगे। एकरे सेती ओ दिन ले शमी पत्र ला, जे हा भगवान शिव में पुत्री कामना से जे चढ़ा देथे ना, त ओला पुत्री प्रदान होथे। औरा ऋषि अउ शमी कुमारी के नाम ले, हाँ, अउ चढ़ा दे, मोला पुत्री प्रदान कर दे महाराज। त औरा ऋषि के आशीर्वाद होथे, शिव जी कृपा होही त पुत्री प्रदान होही। मदार के फूल अर्पण करबे, है नी, त धौम्य ऋषि अउ मदार कुमार के नाम से अर्पण कर दे, गजानन के नाम से, भगवान के दया होही, तोला पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर वो पुत्र, हाँ, अउ पुत्री ये दोनों झन, दोनों के विवाह होही, दोनों झन पति अउ पत्नी, अब एके ठन ल मत चढ़ाव कथों मैं तो। पति अउ पत्नी में सुंदर प्रेम चाहिए ना, त शिव जी अउ पार्वती में शमी पत्र अउ मदार ये दोनों ल एके संघरा चढ़ाव, तेकर घर में कलेश नहीं होय, पति अउ पत्नी बने रथे, हर हट कट कट नहीं होय। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे, अउ कहीं कबे ते बक खा जाथे। ये जोड़ी जांवर बने ते भगवान बिरले ल बने दे हे, नहीं तो हर हटे कट कट। काकरो घर घर वाला मन बने हे, आज उपास रबो कबे तो वो घर वाली खबड़ी, हमन नी मरत रहन, उपास नी रह रहा। कइसे वो बोझ बोझ के टकराए ते काला उपास रहे। काकरो घर पत्नी मन बने धार्मिक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति आ जा रहा है, आज उपास रबो कबे 3 दिन पी कही आ जा रहा है। कइसे? आज करवा चौथ रहूं वो, तोर उपास हो, जल्दी आबे, आरती उतारहूं कही। उही दिन पी के आथे वो। कइसे? हाँ, एक झन नावा नेवा नी रहय गा, अउ करवा चौथ रहिस उपास, नावा नेवा नी नहाय रहय, उपास हे मोर बर कहिके, ओ छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। छत ऊपर चघ के दिया बारत हे, चांद ला देखत हे। कइसे? अब ये नावा नेवा नी कहिके, नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नावा नेवा नी नहाथे नी, तेकर गोठ बात ह अब्बड़ बदल जाथे। नावा नेवा नी नहाही ते पति ल कइसे चिल्लाथे? अरे कथे, कोन हरे? उसने कहा थे। नावा नेवा नी नहाथे ते पत्नी पति ल कइसे कथे, ए कथो, ए जी कही। हाँ, वो कहीं बूता करत रही, वो टूरा नहात रही ते आ जाही। काबर? वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ए जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे, ए जी कही तहन काय जी। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, तहन वो गोठ बदल गे, दूसरा नंबर के गोठ। ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। उहाँ लोग लइका बाढ़ गे, शादी बर बिहाव हो गे, तहन तीसरा गोठ। ए वो कही, काय वो? पहिली ए जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ए वो, काय वो, है नी? चौथा नंबर के खतरा हे दादा। नाती नतरा आगे, डोकरी डोकरा होगे। ए डोकरी कथे, का डोकरा? तोर मुंह ल देखे नहीं, तोर थोथरा ल देखे नहीं। अब ये गाना गात हे, सातो जनम, अब तोर एके जनम में कीरा परत हे। कइसे? त पति अउ पत्नी मरत जियत लेके रहो रे भाई। प्रेम से बोल। कुमारी पूजा करे जात हे भगवान के दरबार में, शिव जी के आशीर्वाद ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अउ शिव जी के दरबार पहुंचे लग गे दादा। एम जल अभिषेक, दूध, दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। शिव जी ला आराधना करे लगे, प्रभु, राजा राठी मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे, शिव जी के आराधना करबे त मन इच्छा पति मिलथे, पत्नी मिलथे। तब इही जोड़ी जांवर बनइया हे शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ल ते कबे तो ठेका नी ले। कइसे? बाल बच्चा देना ब्रह्मा, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दई के पेट में आथे का? कइसे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जनम देवइया, पालन पोषण धन दौलत देवइया लक्ष्मी नारायण, अउ जोड़ी जांवर बनइया शिव जी अउ पार्वती। हाँ, गौरी माता के पूजा करो, सुंदर पत्नी मिलही, शंकर जी के पूजा कर, सुंदर पति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा पारत रहे, रेंगत रहे। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ शिव जी मांगे लगे, महाराज, मोला सुंदर पति देबे, तोर भजन कीर्तन करइया, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पूजा पाठ करके वापस कुमारी आत हे। ये उही समय में दशरथ महाराज, समय बीते लग गे गा, कतको दिन बीत गे, लेकिन बाल बच्चा नइ आए हे। तीन झन रानी, हे नी, कौशल्या, सुमित्रा, फिर कैकई। कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, अति सुंदरी नारी मन, आचरण में निपुण हे, लेकिन बाल बच्चा नइ हे। दशरथ के मन में दुख हो गे, हे भगवान, ये अयोध्यापुरी के राजा छत्रपति राजा में एको झन तो बाल बच्चा आ जतिस, वंश में दिया बरइया आ जतिस। तब तो गुरु कर चले लग गे दशरथ महाराज। अजी एकर भूपति मन माही, अउ भये गलानी मोरे सुत नाही। मन में गलानी हे भगवान, एको झन तो पुत्र दे देते। गुरु कर पहुंच गे तब कहे लग गे, गुरु जी कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी। राजा, ते फिकर मत कर, चार झन तोर बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे सही कथस भगवान? कथे हव, लेकिन ओकर बर यज्ञ करे लागही। जग करबे त ते करबे महाराज, मैं नइ करंव वो जग ला, त कोन करही? दुर्गा मैया की जय। त जाय लागही महाराज, कथे हव। तब तो दशरथ महाराज अयोध्यापुरी ले पद यात्रा जात हे कहाँ? सिंगी ऋषि आश्रम। विभांडक मुनि देखिस तब, आव, आव दशरथ आव। प्रणाम प्रभु, कइसे आय? कथे वशिष्ठ महाराज आज्ञा हे, मोर घर में पुत्रेष्टि जग कर देतिन आपके पुत्र ह, इही बर आय हंव सिंगी ऋषि महाराज ला ले बर। सिंगी ऋषि कथे, अहो भाग्य, इही बात ला शिव जी बोले रहिस। अउ आज मोर भाग्य जाग गे, इही जग ला सफल करहूं त तो गुरु जी ल दक्षिणा मिलही, गुरु दक्षिणा। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे दोनों झन, सिंगी ऋषि महाराज अउ दशरथ महाराज। चलते चलते अयोध्यापुरी पहुंचत हे दादा। तब बिहनिया के बेरा जइसे पहुंचे हे, त यज्ञ म आना हे कहिके सब ल निमंत्रण दे रहय गा। यहू मन पहुंचे लग गे। कोन मन? रोमपाद राजा। हाँ, अब बेटी बतोरे हे कोन? शांता कुमारी। वहू आहे त लोटा म पानी धर के, गंगा जल धरे हे, थारी सजा के खड़े हे, स्वागत करे बर साधु ल। अउ जइसे साधु अइस नी, तब तो चरण धोए लग गे, आरती बंदना तिलक, बेटी मन पहिली बलाथे। कहीं घर म काम होथे त उद्घाटन करही त बेटी ल पहिली बलाही, आबे निया, हाथा देबे बहिनी, अउ थारी ल तिही धर लेबे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, पूजा पाठ होही तब बेटी माई मन ल सब ल बलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी घलो खड़े हे, अउ आरती बंदना जइसे धर के खड़े हे नी, त वो सोचे रहय का, मोला सुंदर पति देबे, भगवान के भजन कीर्तन करइया, आस्तिक हो नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सिंगी ऋषि शांता कुमारी ल देखिस अउ शांता कुमारी सिंगी ऋषि देखे, एक दूसरे देखिन त तो भगवान शिव दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग करबे केहे तेकर कारण हे, उच में ओकर जीवन बनही, हे नी? हाँ, जग करबे, करबे करही, लेकिन जीवन में दाम्पत्य सूत्र घलोक जुड़ही। ये शिव जी कृपा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सिंगी ऋषि कहे लगे, महाराज, भले तोर यज्ञ सफल करहूं, लेकिन ओकर पहिली तोला कन्यादान करे लाग। कन्यादान? कथे हव। कोन ला? कथे ये आरती धरे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मोला कन्यादान कर दे। अइसे किहिस तब तो दशरथ अउ रोमपाद राजा खड़े होगे। काबर? वो जानत हे पुरुष के गर्भ से जनम ले हे कन्या। अब कोई लीला हे तब अइसने होथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ जोड़ लिन, अहो भाग्य महाराज, हे नी, तोर असन हमन ला जमाता मिलही। अब मोर बेटी के भाग्य सुधर जाही। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारी गामी। हाँ, लड़ई बांच गे, बांच गे, नहीं तो गए। पहिली लड़ई भोंगई तो हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर असन हमन ला जमाता मिलही त नानमुन बात हे। मोला तो हिमांचल बरोबर सुख मिलत हे। जइसे शिव जी ल दमांद पागे हिमांचल अउ मैना, तइसने तोर असन साधु मोला दमांद मिलत हे महाराज। हम कन्यादान करत हन, संकल्प करत हन कि संकल्प कर दिन, पानी ल धरिन अउ दोनों रोमपाद राजा अउ दशरथ सिंगरी सी ल सौंप दिन, आज ले पुत्री तोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो जग ल करबे, अब जयमाला ल लानोन भाई, अउ का संकल्प किहिस। ओला वो जयमाला पहिराइस, ओला वो जयमाला, हे नी? ओकर बाद प्रवेश करिस हे, तब पुत्रेष्टि जग करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सहित मुनि आहुति दीन्ही। पुत्रेष्टि जग करत हे ना, तो भक्ति सहित जग नारायण ल आहुति करिस नी, त अग्नि प्रकट होगे ददा, अग्नि देवता जग नारायण। अउ खीर लेके, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु वशिष्ठ ल कथे, वशिष्ठ जी, ये खीर ला रानी मन में वितरण करवा देबे, अउ ये प्रसाद ला पाही त गर्भवती हो जाही। हाँ, अग्निदेव अंतर ध्यान होगे। वशिष्ठ महाराज दशरथ ल कथे, ला रानी मन ल खवाना हे। दशरथ महाराज ओला दू भाग करिस, आधा भाग ल कौशल्या ल दिस, अउ आधा भाग बांचिस नी, तेल आधा ल बांट के, हाँ, सुमित्रा अउ केकई ल दिस। हाँ, त सुमित्रा अउ कौशल्या दोनों झन अपन में के का कनी हेर के केकई ल अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौत मन में कतका प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भगवान के कृपा होगे, गुरु जी कहे रहिस हे, धरहु धीर होइहैं सुत चारि। कइसे? चार पुत्रा गर्भवती होगे। कोन मन? तीनों रानी मन गर्भवती होइस हे, तब भात, हे नी? हाँ। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान प्रकट होगे कहाँ? कौशल्या करा। भगवान प्रकट होइस नी, कौशल्या कथे, प्रभु, अइसने रूप में तोल पाए बर, हाँ, नहीं, तोला लइका बने लाग। अइसने में दुनिया स्वीकार नहीं करे, तब भगवान लइका बन गे, अउ लइका बनिस त हाँसत रहय, हाँसे नहीं, जनम लेथे ते रोथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान रोना पड़ गे। हाँ, कौशल्या गर्भ से भगवान का अवतार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकई गर्भ से भरत शत्रुघ्न अउ सुमित्रा गर्भ से लक्ष्मण महाराज के उत्पत्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल जाके बता दिन महाराज, हे नी? हाँ, पुत्र आहे, एक झन नी, चार झन पुत्र। तब एको झन लोग लइका नी रिहिसे, अउ चार चार झन बेटा आगे कही सुनीता, आनंद, परमानंद अउ ब्रह्मानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा राजा कहे लगे, बाजा बजाओ रे, मनमाने ठोंकाव किहिस। हाँ, जब अयोध्यापुरी में उत्सव मनाए लग गे, हाँ, उत्सव मनाई राम जनम के नी, त सूर्य देवता उइच ते उधर जाए बर भुला गे, उइच कर खड़े हो गे। सब देवता मन अलग-अलग रूप धारण कर करके सब आए हे भगवान के दर्शन करे बर। त गा जय श्री राम, जय श्री राम। भक्तों, आज हम सुनेंगे कामता प्रसाद की लाइव कथा। त कम से कम जल ला तर्पण कर दे भोलेनाथ करा। वहू नहीं हे त बेल पान ला तर्पण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कोनो कीमती जेवरात के जरूरत नहीं हे, सामान के जरूरत नहीं हे, जो प्रकृति के मिलत हे उही ला अर्पण कराव। तब बेल पान में प्रसन्न काबर रथे शंकर जी हा? वो बेल पान काक बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेल पत्र ह बड़ा कीमती हे, तब शिव जी प्रसन्न होथे जल्दी। कइसे? बेल पान का के एक दिन लक्ष्मी पूछे लग गे, कोन ला? भगवान नारायण ला। विष्णु जी ल कथे, प्रभु, ते सबले ज्यादा प्रिय कोन ला हस ओ? कोन ला ज्यादा प्रेम करथस? तब विष्णु जी कथे, अरे, मोर भगत मन ला मैं ज्यादा प्रेम करथंव, वो मोर भजन करथे, अउ मैं उंकर दर्शन करथंव। नहीं, ओकर ले ज्यादा अउ प्रिय। तब कहे लग गे, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय हे ना? तब विष्णु जी कहाथे, मोला शंकर जी प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोर पूजा करथे अउ मैं ओकर पूजा करथंव। शिव जी ल प्रिय अउ मोला दूसरा नहीं हो सकय। अइसे कहिस त महाराज, महूं शिव जी के आराधना करतेंव। कथे, एक काम कर, ते 108 ठन नीलकमल रोज अभिषेक कर, अउ शिव जी कृपा हो जाही नी, ते अवघड़ दानी हे, अइसे वरदान दे देथे वो। तब तो लक्ष्मी वो दिन ले, हाँ, संकल्प करिस अउ रोज 108 ठन नीलकमल चढ़ाय गा शंकर जी ऊपर। पूजा करते करते महीना दिन बीत गे, एक दिन 108 ठन नीलकमल मढ़ाय लक्ष्मी माता, अउ बइठे हे अउ मंत्र अभिमंत्रित करत हे, ओम नमः शिवाय कहाथे, एक ठन फूल ल चढ़ाय, फेर मंत्र जाप करे, फेर एक ठन फूल ल चढ़ाय, उसने चढ़ात रहय तेमे 108 ठन नीलकमल में दू ठन नीलकमल भगवान लुका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रहा परीक्षा लेथंव कहे। कइसे? फूल चढ़िस, 106 ठन फूल चढ़ाय रहा, दू ठन फूल कम होगे, अब मैं संकल्प करे हंव, अब दू ठन फूल कहाँ गिस, अब उठात हंव त पूजा बिगड़ही, मोर पूजा अतका दिन के बेकार होही, कइसे करंव? अब दू ठन फूल ला कहाँ लानव कहिके लक्ष्मी बड़ा दुख होगे गा। शिव जी पूजा अधूरा हो जाही भगवान, कइसे करंव कहिके, त विष्णु जी रोज कहय ओला, हाँ लक्ष्मी, ते समुद्र के गोद से जनम ले हस ते, समुद्र के बेटी अस, तोर शरीर हा सरोवर बरोबर हे, अउ जो दो स्तन हे ना, हाँ, ते कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे हे लक्ष्मी ला का, तोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ जो वक्ष स्थल हे तोर, ते कमल फूल के बरोबर हे। कहिस त बात ला सुरता करिस, सही, ये तो विष्णु जी मोला कहे, अउ दुए ठन फूल कम पड़त हे। अब मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ ये जो वक्ष स्थल हे, ये कमल फूल के बरोबर हे, त क्यों नहीं इही ल चढ़ा देथंव। उठाइस चाकू अउ काट दिस अपन स्तन ला। अउ स्तन ला काट के जइसे अर्पण करत रहा, त वो स्तन बोले लगे, माँ, तोर शरीर में रहे, हे नी, वक्ष स्थल कमल फूल के बरोबर। अब आज ते हमर शिव जी के मस्तक में अभिषेक करत हस, कइसे? तब कहे लगे, देखो, मैं शिव जी के चरण के पूजा करहूं अउ तुमन ओकर मस्तक के अभिषेक करहू। ये स्तन ला काट के जइसे चढ़ाइस हे, शिव जी प्रकट होगे ददा। तब होगे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ शिव जी खड़े होइस नी, तब लक्ष्मी प्रसन्न होगे, प्रणाम भोले। हर हर महादेव। कहे लगे, माता जी, हे नी, ते एक ठन फूल कमी होगे, ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे। तोर मन में समर्पण भाव हे, ये शरीर ल समर्पण कर दे, त जा मोर आशीर्वाद हे, आज ले जोन भी, हाँ, हे नी, ये स्तन चढ़े ते बेकार नी जाय, ये बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा वो स्तन बेल के वृक्ष धारण करिस रूप। अब ये पत्र ल जोन भी चढ़ाही ना, हाँ, ओकर ऊपर कृपा मोर होही। अब अगर बेल पान में कुमकुम चढ़ा के अर्पण कर देथे, तेकर ऊपर ते दया कर देबे, ओकर घर में लक्ष्मी के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेल के पत्ता का हे? माता लक्ष्मी के अंग। एकरे सेती बेल के वृक्ष में दीपक जला देथन। काकर नाम से? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेल पत्र अर्पण करबे, शिव जी जल्दी प्रसन्न होथे। काबर? माता के शरीर के अंग हे वो। हे दे, लक्ष्मी प्रसन्न होही, कुमकुम लगा के अभिषेक करबे तब शिव जी प्रसन्न होही त होही, लक्ष्मी नारायण घलो प्रसन्न होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रभाव समी पत्र चढ़ाथन। हाँ, अभी आरदे घर घलोक देखे, समी पत्र हावे। तुलसी चौरा के बगल में नहीं गा? त वो समी कोन हे? वो रानी हे। अब मदार जे फुरहर पेड़ कथन ना, हाँ, वो कुमार हे, वो पति अउ पत्नी दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समी कुमारी औरा ऋषि के ओकर बेटी, ऋषि महात्मा के बेटी वो समी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे औरा ऋषि के ओकर बेटी, अउ सौम्य ऋषि, धौम्य ऋषि रिहिस ना, तेकर बेटा हरे मदार कुमार। धौम्य ऋषि अउ औरा ऋषि, ये दोनों जमन संबंध जोड़ दीन, बेटी के बिहाव ला मदार कुमार सन कर दिस। धौम्य ऋषि के बेटा के नाम मदार कुमार अउ औरा ऋषि के ओकर बेटी के नाम समी कुमारी। अउ पहिली बचपन में बर बिहाव कर देंगे, बर बिहाव करी तब मदार कुमार ह सौनक ऋषि के आश्रम में शिक्षा पूरा करे ल चल दिस। जवानी अवस्था आगे, शिक्षा पूर्ण होगे, तब कहे लगे, "रे, मोर तो विवाह होगे अउ शिक्षा पूर्ण होगे, त मोर पत्नी ल गुरु के दर्शन करवा देथंव।" तेकर बाद में पत्नी ल लेके अपन घर जाहूं कहिके वो आश्रमे ले, सौनक ऋषि के आश्रम ले अपन ससुर घर आगे, औरा ऋषि घर। समी कुमारी घलोक सज्ञान होगे, शादी त होगे रहा। कहे लगे, "पिताश्री, मैं पत्नी बर ले बर आए हूं, अउ सौनक ऋषि के आशीर्वाद लेबो, तहन फेर पिता के घर में जाबो।" कथे, "का होही पुत्र, ले जाओ।" समी रानी अउ दोनों झन मदार कुमार दोनों आत रहंय, जंगल के रास्ता हे। त सौनक ऋषि के आश्रम में आके पहिली एक झन महात्मा के आश्रम परे, ओकर नाम वृषंदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वृषंदी काकर चेला हे? गजानंद के, गजानंद के प्रथम चेला हे उही ह। अब अतका भगत रिहिस हे, त गजानंद ओला अपन स्वरूप ल दे रिहिस ओला। उसने पूजा करिस, "ओ महाराज, तोर स्वरूप ला मोला दे देते, तोरे असन गजमुख वाला हो जातेंव मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तथास्तु कहि दिस, त तपस्या करत रहय ना, त हाथी बरोबर सोंड़ ओकर वृषंदी के, अउ गजानन बरोबर बइठे दंदल ले, अउ सोंड़ लामे हे, एती तेती डोलत हे सोंड़ हा, अउ तपस्या म लीन हे गा। अरे वृषंदी महाराज के आश्रम हे वो, अउ चल दर्शन कर देबो। काबर? संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे कथे। देख, नावा नेवनिन पति पत्नी दोनों झन ना, अउ आशीर्वाद ले बर आश्रम में चल दिन। अउ गिन त वो साधु ल देखिन त पाँव नी परतिन गा। वो साधु ल देख के हाँस दिन गा, "अई, इही साधु ही दई, एकर सोंड़ अंते तंते जात हे। ये तो मइनसे बरोबर नहीं हे, ना पशु बरोबर नहीं हे।" कइसे? अब वृषंदी हा गजानन के प्रथम चेला हे। अब वो तोर रूप ल मोला दे देते महाराज के, त गजमुख बना दे भगवान। तपस्या के प्रभाव, तपस्या करत हे ते सोंड़ लामे हे, अब दमदम ले बइठे हे, ओला देख के हाँस दिन गा, "अई, ये मइनसे धुन वा हाथी दई। ये तो मइनसे असन नी दिखे ना, पशु बरोबर नी दिखे," कहिके हाँस दिन, का जाने उही वृषंदी साधु हे कहिके। कइसे? अब एक बार नहीं, दोनों झन खलखला के हाँस दिन, वृषंदी के आँख खुल के देखिस त तपस्या में विघ्न हो गे। अरे, तुमन ला सुंदरता का अहंकार हो गे रे। अब एक साधु तपस्या टोर देव, अपमान कर देव, हे नी? ये हाड़ मांस के पुतला ल देख के हंसी उड़ात हव, जा मेरा श्राप है, तुमन जड़ हो जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जड़ हो जाव। अइसे किहिस, देव हा वृक्ष बन गे दोनों के दोनों। अब अइसे वृक्ष बनबे त कोनो पक्षी तोर खांधी में बइठे नी, न कोई पशु तोर पान ल खाए नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये समी कुमारी रहत हे कांटादार वृक्ष हो गे, अउ मदार कुमार अतका विषैला पौधा बन गे, कोई पशु पक्षी नी खाए, अउ खाबे करही कीरा मकोरा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के दोनों बन गे पेड़, उही हा फुरहा पेड़ हे, हे नी, मदार पेड़ कथे उही ला। अब वो समी, हाँ, पेड़ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौनक जी देखत हे, बहू लेके आनहूं केहे हे, अउ अभी तक आय नहीं हे, नी आइस नी, महीना दू महीना बीत गे, त सौनक ऋषि चले लग गे धौम्य ऋषि के आश्रम। धौम्य ऋषि देखिस, कथे, "आव, आव प्रभु, आव, कइसे आव?" "अरे, मदार कुमार आहे, अउ बहू लेके मोर शरण में आहूं केहे रिहिस ते, आज तक आय नहीं, वो तो इहां नी आहे महाराज। त चल ओकर ससुरार जाबो।" त दोनों झन पहुंचिन, सौनक ऋषि अउ धौम्य ऋषि, औरा ऋषि। हाँ, पूछिन त ओमन तो चल दे हे महाराज, मोर बेटी ल बिदा करे हों। त बिदा करिन त कहाँ गिन? त जाते जाते बीच में वृषंदी के आश्रम पड़िस, उंहचे जाके पूछिन, "मोर पुत्र पुत्री आय रिहिन का?" कथे, "आय रिहिन।" हे नी? अब आय रिहिन, वइसे श्रापित होगे महाराज, त एमन पेड़ बन गे, इही तोर बेटी हे, अउ ये तोर बेटा हे। कथे, "दया कर देते प्रभु।" हे नी? बालकपन में मति भ्रम होगे, साधु संत के अपमान कर दिस, कृपा कर देते हो। कहे लगे, "महाराज, मैं श्राप दे हूं तो वापस नहीं हो सके, जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं हो। त कोई तो उपाय बताते हो।" त एक काम करो, गजानन के आराधना कराओ, अउ गजानन अगर आशीर्वाद दे दिही, तेमन पेड़ हे, तेमन फेर ज्यों के त्यों बन जाही। उही ल आराधना कराओ। तब तो तीनों ऋषि बइठ गे, गजानन के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन प्रगट होगे, गजानन ल देखिन त पांव परे लगे साधु मन, "प्रणाम महाराज।" "का बात हे?" कथे, "मोर बेटी अउ बेटा मन हा श्रापित होगे हे प्रभु, कृपा कर देते।" गजानन कहे लगे, "देखो भाई, ये साधु का अपमान करे, मोर अपमान करतिस ते मैं सहि जातेंव, लेकिन साधु का अपमान करथे तेला नी सहंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं श्रापित मुक्त करत हों त वो साधु का भाव रही? कइसे? गलती करे तेकर फल ल भोगना पड़ही, लेकिन मोर आशीर्वाद हे, ये मोर पिताजी म अभिषेक होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समी पत्र जो अर्पण कर दिही शिव जी में, त मन इच्छा वर प्राप्ति होही। अगर फुरहर के वृक्ष अर्पण करत हे, फूल अर्पण कर देथे, शिव जी कृपा होही। अब आज लेकर जड़ में मोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मदार कुमार के जड़ में मोर निवास रही। 12 साल के बाद मैं गजानन के रूप धारण कर लूं। कइसे? अब उही ल निकाल के जे अपन पूजा करही ना, त ओकर घर में तंत्र बाधा नहीं होय। उही ला श्वेतार्क गजानन कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल के बाद तरी म जड़ी में गजानन बन जाथे। मदार के जड़ी में, हाँ, तांत्रिक मन उही सब ल निकाल के पूजा पाठ करथे, उहां तंत्र बाधा नहीं हो सके, अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा ऋषि, मोर बेटी बने नहीं होय महाराज, कथे, हाँ, हाँ, नहीं होय। अइसे किहिस नी, त उही समी के पेड़ में बेटी बेटी कहि प्राण ल त्याग दिस, अउ प्राण निकलिस ते हा समी पेड़ के ओकर जड़ में समाहित होगे। एकरे सेती ओ दिन ले समी पत्र ला, जे हा भगवान शिव में पुत्री कामना से जे चढ़ा देथे ना, त ओला पुत्री प्रदान होथे। औरा ऋषि अउ समी कुमारी के नाम ले, हाँ, अउ चढ़ा दे, मोला पुत्री प्रदान कर दे महाराज। त औरा ऋषि के आशीर्वाद होथे, शिव जी कृपा होही त पुत्री प्रदान होही। मदार के फूल अर्पण करबे, हे नी, त धौम्य ऋषि और मदार कुमार के नाम से अर्पण कर दे, गजानन के नाम से, भगवान के दया होही, तोला पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर वो पुत्र, हाँ, और पुत्री, ये दोनों झन, दोनों के विवाह हो रही, दोनों झन पति और पत्नी, अब एके ठन ल मत चढ़ाव कथों मैं तो। पति और पत्नी में सुंदर प्रेम चाहिए ना, तो शिव जी और पार्वती में शमी पत्रा और मदार, ये दोनों ल एके संघरा चढ़ाव, तेकर घर में कलेश नहीं होय, पति और पत्नी बने रथे, हरहट कटकट नहीं होय। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे, अब कहीं कबे ते बक खा जाथे। ये जोड़ी जांवर बने हे ते भगवान बिरले ल बने दे हे, नहीं तो हरहट कटकट। काकरो घर घर वाला मन बने हे, आज उपास रबो कबे तो वो घर वाली खबड़ी। हमन नी मानत रहन, उपास नी रह रहा। कैसे वो बोझ बोझ के टकराए ते काला उपास रहे। काकरो घर पत्नी मन बने धार्मिक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति अजरहा हे, आज उपास रबो कबे 3 दिन पी कही अजरहा। कैसे? आज करवा चौथ रहूं वो, तोर उपास हो, जल्दी आबे, आरती उतारहूं कही, उही दिन पी के आथे वो। कैसे? हाँ, एक झन नावा नेवा नी रहाय गा, अउ करवा चौथ रहिस उपास, नावा नेवा नी नहाय रहा, उपास हे मोर बर कहिके, ओ छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। छत ऊपर चघ के दिया बारथे, चांद ला देखथे। कैसे? अब ये नावा नेवा नी कहिके, नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नावा नेवा नी नहाथे नी, तेकर गोठ बात ह अब्बड़ बदल जाथे। नावा नेवा नी नहाही ते पति ल कैसे चिल्लाथे? अरे कथे, कोन हरे? उसने कहा थे। नावा नेवा नी नहाथे ते पत्नी पति ल कैसे कथे, ए कथों वो, ए जी कही। हाँ, वो कहीं बूता करत रही, वो टूरा नहात रही ते आ जाही। काबर? वो तो जी पर गे, कैसे करबे ते? ए जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे, ए जी कही तहन काय जी। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, तहन वो गोठ बदल गे, दूसरा नंबर के गोठ। ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। उहाँ लोग लइका बाढ़ गे, शादी बर बिहाव हो गे, तहन तीसरा गोठ। ए वो कही, काय वो? पहली ए जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ए वो, काय वो, ऐ नी? चौथा नंबर के खतरा हे दादा। नाती नतरा आगे, डोकरी डोकरा होगे। ए डोकरी कथे, काय डोकरा? तोर मुंह ल देखे नहीं, तोर थोथरा ल देखे नहीं। अब ये ती गाना गात हे, सातो जनम, अब तोर एके जनम में कीरा परत हे। कैसे? त पति अउ पत्नी मरत जियत लेके रहो रे भाई। प्रेम से बोल। कुमारी पूजा करे ल जात हे भगवान के दरबार में, शिव जी के आशीर्वाद ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अउ शिव जी के दरबार पहुंचे लग गे दादा। एम जल अभिषेक, दूध, दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगात हे। शिव जी ला आराधना करे लगे, प्रभु, राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे, शिव जी के आराधना करबे त मन इच्छा पति मिलथे, पत्नी मिलथे। तब इही जोड़ी जांवर बनैया हे शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ल ते कबे तो ठेका नी ले। कैसे? बाल बच्चा देना ब्रह्मा, ये जतका बैठे तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही, दई के पेट में आथे का? कैसे? हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जनम देवैया, पालन पोषण धन दौलत देवैया लक्ष्मी नारायण, अउ जोड़ी जांवर बनैया शिव जी अउ पार्वती। हाँ, गौरी माता के पूजा करो, सुंदर पत्नी मिलही, शंकर जी के पूजा कर, सुंदर पति मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हाँ, त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा पारत रहे, रेंगत रहे। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आराधना करत हे अउ शिव जी मांगे लगे, महाराज, मोला सुंदर पति देबे, तोर भजन कीर्तन करैया, आस्तिक पति हो, नास्तिक मत हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पूजा पाठ करके वापस कुमारी आत हे। ये उही समय में दशरथ महाराज, समय बीते लग गे गा, कतको दिन बीत गे, लेकिन बाल बच्चा नहीं आए हे। तीन झन रानी, हे नी, कौशल्या, सुमित्रा, फिर कैकई। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। अति सुंदरी नारी मन, आचरण में निपुण हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। दशरथ के मन में दुख हो गे, हे भगवान, ये अयोध्यापुरी के राजा छत्रपति राजा में एको झन तो बाल बच्चा आ जतिस, वंश में दिया बरैया आ जतिस। तब तो गुरु कर चले लग गे दशरथ महाराज। अजी एकर भूपति मन माही, अउ भये गलानी मोरे सुत नाही। मन में गलानी हे भगवान, एको झन तो पुत्र दे देते। गुरु कर पहुंच गे तब कहे लग गे। गुरु जी कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी। राजा, ते फिकर मत कर, चार झन तोर बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, सही कथस भगवान? कथे, हव, लेकिन ओकर बर जग्ग करे लागही। जग करबे त ते करबे महाराज, मैं नी करंव वो जग ला, त कोन करही? दुर्गा मैया की जय। त जाय लागही महाराज, कथे, हव। तब तो दशरथ महाराज अयोध्यापुरी ले पद यात्रा जात हे कहाँ? सिंगी ऋषि आश्रम। विभांडक मुनि देखिस तब, आव, आव दशरथ आव। प्रणाम प्रभु, कइसे आव? कथे, वशिष्ठ महाराज आज्ञा हे, मोर घर में पुत्रेष्टि जग कर देतिन आपके पुत्र ह, इही बर आए हंव सिंगी ऋषि महाराज ला ले बर। सिंगी ऋषि कथे, अहो भाग्य, इही बात ला शिव जी बोले रहिस। अउ आज मोर भाग्य जाग गे, इही जग ला सफल करहूं त तो गुरु जी ल दक्षिणा मिलही, गुरु दक्षिणा। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे दोनों झन, सिंगी ऋषि महाराज अउ दशरथ महाराज। चलते चलते अयोध्यापुरी पहुंचत हे ददा। तब बिहनिया के बेरा जइसे पहुंचे हे, त यज्ञ म आना हे कहिके सब ल निमंत्रण दे रहय गा। यहू मन पहुंचे लग गे। कोन मन? रोमपाद राजा। हाँ, अब बेटी के बटोरे हे कोन? शांता कुमारी। वहू आहे त लोटा म पानी धर के, गंगा जल धरे हे, थारी सजा के खड़े हे स्वागत करे बर साधु ल। अउ जइसे साधु अइस नी, तब तो चरण धोए लग गे, आरती बंदना तिलक। बेटी मन पहिली बलाथे। कहीं घर म काम होथे त उद्घाटन करही त बेटी ल पहिली बलाही, आबे निया, हाथा देबे बहिनी अउ थारी ल तिही धर लेबे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, पूजा पाठ होही तब बेटी माई मन ल सब ल बलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी घलो खड़े हे, अउ आरती बंदना जइसे धर के खड़े हे नी, त वो सोचे रहय का, मोला सुंदर पति देबे, भगवान के भजन कीर्तन करइया, आस्तिक हो नास्तिक मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सिंगी ऋषि शांता कुमारी ल देखिस अउ शांता कुमारी सिंगी ऋषि देखे, एक दूसरे देखिन त तो भगवान शिव दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्रेष्टि जग करबे केहे तेकर कारण हे, उहीच में ओकर जीवन बनही, हे नी? हाँ, जग करबे, करबे करही, लेकिन जीवन में दाम्पत्य सूत्र घलोक जुड़ही। ये शिव जी कृपा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सिंगी ऋषि कहे लगे, महाराज, भले तोर यज्ञ सफल करहूं, लेकिन ओकर पहिली तोला कन्यादान करे लाग। कन्यादान? कथे, हव। कोन ला?